बड़ बड़े कर रहे गलती तो। हम? हाँ। आज लो गलती नहीं करी। एक तो आजकल श्रीमान जी हरे, पहले तो जी के अच्छे साफ शांत सीधे हते भी, सो आजकल बिलुर गए। काय में बिलुर गए? एक इलेक्ट्रॉनिक डबिया चली, ई में बिलुर गए। फोन में? हाँ। जो फोन की को ले तुम? जो पता नहीं। पोती तुम आवा। देखो तो जो ये आदमी को ब्याह नहीं भओ। फोन देखो। इतने बड़े फोन की तुम्हें का जरूरत थी राजा? ऐसे ब्याह हो, माने फोन के संगत में ब्याह हो। और जल्दी जाने देखने हैं का जी दांत। अच्छा, बताई थी। जा तो कोनो देवता की कृपा हो गई, तुम्हारे करम तो अच्छे नहीं है। भगवान ने क्यों सुन लई, बढ़िया हो। उत्तई तो जा डबिया काम की है, वो उत्तई है बिलोरा दास। कोनो कोनो के शांत सीधे आदमी भी बिलोर दए डबिया ने। एक दिन हमने पूछी रात के, अरे घनो घनो फोन पिया आ रहो है की को? हैं? हाँ, देखो। जा नहीं आई समझ में, कह रहे हैं। हाँ, हाँ, आई है। हम आपका बताएं, आपने कही घनो घनो फोन की को आ रहो, हमारे आदमी और लड़का आया। माँ साहब को नहीं आ सकत का? हमारे दोस्त अबे मुँह फोन ना आया। नहीं, सो घनो घनो, घनो घनो। ईसे आउत के जो नंबर YouTube पर डरो है, सो कार्यक्रम बा भी लगाउत, तो भैया भी लगाउत हमारे जानकी। वे कहते, "भाई साहब, जल्दी आइयो।" सो ऊपे भी हमें शंका हो गई थी, ऊपे लिखो तो जानकी, हमने की जानकी। हाँ, तुम्हें स्त्री लिंग का पुल्लिंग को मतलब नहीं समझ में आवत हो। हमने की जा उमें प्रसाद लगो तो पछे। नहीं, हमने की जा जानकी का, हाँ, हर हर वे फोन लगा रहे। जानकी। तो तुम पहले अच्छी तरह से लिख दियो, सो हम उसे पढ़ ले भी। जो फटू कागज का है, तुम इस्तेमाल कर रहे हो। अच्छा, थतूल के पढ़ ले तुम्हारे को। क्या बात है। डबल MA, हम तो डबल BBA करें। BA मतलब। दूध दही मठा बिकत है, देखो गलियन में। भैया, जो का नाव लिख दो तुमने? अच्छा, राजू कुशवाहा, ग्राम प्रधान प्रतिनिधि। तको तो कित्तो बड़ो पर वो पद पाओ। 50 रुपये। 50 रुपया है। ठीक है, 50 का कि प्रधान के जो प्रतिनिधि आए, ये ते कई मिली हुई परमिशन। प्रधान बैठो तो कछु दम बंद। अब प्रतिनिधि का, उन्हें कह रहे, ये इत्ता ही बोले, हाओ जी, उत्ता ही, उत्ता ही दे, उनसे ज्यादा कैसे दे? देखो तो कितने अच्छे अच्छे आदमी हैं। ओम जय श्री महाबलखंडन सरकार की जय। कोई देवी जस सुनाए, कुंवर भूपेंद्र सिंह परिहार, राजा दशरथ झा, आपकी तरफ से 20 रुपया। बहुत बहुत धन्यवाद है। जरूर। अबे तुम्हें तो आए नहीं समझ में दाऊ साहब, अबे नहीं आए। हाँ, जाई बात है। अब इन्हें का है, इन्हें नहीं आए कुछ समझ में। अबे देखो आप, पूछी हमने कि घनो घनो फोन पिया आ रहो है की को, ए हंस हंस बतियात बुरई आदत ना सीखो, ए घनो घनो फोन पिया आ रहो है की को, हाँ घनो घनो फोन पिया आ रहो है की को। देखो तो। बोलो। फोन आउत तो फोन पे शंका है का तुम्हें? फोन आ रहा और हंस हंस बतिया रहे, सो शंका है। अरे होबे बतकाओ यार दोस्त में हंसी को। हमन दोस्त यार में बतकाओ हंसी को हो जात हो। कब माँ साहब को फोन आ जावे, कहने का, "ए, कैसे हो?" हंसी को बतकावा दोस्तन में हो ही जात। अच्छा, कैसे हैं? हो, कुंडली दो जनन की इन्हीं ने तो बनाई थी। अच्छा, हमें का पता, तो हम तो जानते पंडित है, कुंडली ठाकुर बनाने लगी। धन्यवाद है। अरे होबे बतकाओ यार दोस्त में हंसी को, हंसी को बतकाओ हो। मजाकें हो जात हमन की, कौ ऐसी हो जाए, काय परे हो के डरे हो। अरी होवे बतकाओ यार दोस्त में हंसी को, ए ऐसी न काओ लगत सुनबे में फीको, ऐसी न काओ लगत सुनबे में फीको, हाँ ऐसी न काओ लगत सुनबे में। कुंवर रूपचंद गौतम जी, रूपचंद गौतम जी, संजीव एस के राज, बे कैसे तड़फत हुइएं, जिनके दिल टूटत हुइएं। अब बे ही जाने, हमारो तो नहीं टूटो है आज लो। भगवान सा के मोरो, जिको दिल टूट जाए, वो जियत रे। जैसे कोनो कोनो शरीर को अंग टूट जावे, और दिल तो एक ऐसी चीज है कि दिल मतलब मेन, और जिको दिल टूट जाए, वो कैसे तड़फत हुइएं, को बता सके। हमाओ ने कभऊँ दिल टूटो आ, हमाओ तो जितना से भगवान ने जैसो दओ, वैसे ही जुड़ो। अच्छा। आजकल का है ना, टेम्परेरी जोड़ लेत ना, अगर परमानेंट जोड़े आदमी बहुत फायदा में रहवे, लेकिन टेम्परेरी जोड़ लेत कछु दिन के लाने सो टूट जात वो। लेकिन तुमसे पूछ रहे हम कि फोन जितना से लेबो तुम इतने बर्बाद हो गए। अच्छा। हाँ। बर्बाद है कि नहीं? हमने घर बना दओ, सो बर्बाद करन लगी, है ना? सुनो। अरे रात दिना लीड पिया लगी रात कान में। एक बार चली गले में घंटी सी टांगे रहता आदमी, हमें कोनो फ्री में दे दे तो नहीं टांगे हम। तो टांगत तुम्हारा लड़का। और उके आदमी स्टैंडर्ड मानत, बोले, बा टांगे तो स्टैंडर्ड को कहाओ, मतलब हम पगला कहाए जो नहीं टांगे। हमें कोनो फ्री में दे, हम नहीं टांगे। सेंत में तो को वजन काय को टांगे फिरो। अरे रात दिना लीड पिया लगी रात कान में, और सुन सुन के बहरी भई हो गई हैरान में। अरे सुन सुन के बहरी भई हो गई हैरान। और शंका तो भई जब जब एरो सो मिलत हतो कोनो जनी को। अच्छा, कोनो लेडीज आवाज सुन पड़ रही। अब भाई मास्साब का लेडीज आवाज में बोलत का। आपको बताएं जी, मोबाइल आ, कोई में आदमी बात करे सुनाई देवे जैसे लुगाई बोल रही हो। नहीं, देखो, बतकाओ ऐसो बनावे वारो नहीं। बनावे को नहीं, जो सांसन को आ। अरे एरो सो मिलत हतो कोनो जनी को, हाँ, एरो सो मिलत हतो कोनो जनी को, सो हंस हंस बतियात बुरई आदत। ए घनो घनो फोन पिया आ रहो है की को, हंस हंस बतियात बुरई आदत। दिन रात कान में लीड लगी रहत, तक को तो जो बदनाम ते कर भी मिलत आपका। अरे गोरी बताओ तुमरो कौन लगो काने। काने। तो जाइए बड़े जज्जा। कह रहे गोरी बताओ कौन लगो तुमरे काने, संतोष भाई साहब। बे गलत है। बे यस का उठा। इसे तुम्हें जो लग रहा हुइए, बे हमें तो जेठे हैं, तुम्हें हैं जेठे। लेकिन बे करिया खिजाब करवाएं, सो लगत जैसे नए हों, कितने 55 के 60। अरे गोरी बताओ तुमरे कौन लगो काने, हम तुम में लगत उन्हें फूटन परान। हम में और आप में, जे जो सोच रहे जे दूर दूर हो जाए दोई, सोचा दुकान बंद हो जाए। हम तुम में लगत उन्हें फूटन पराने, हम तुम में लगत उन्हें फूटन पराने। अरे खाजे हो कौल धना, के हो तुम जी को। खबर न। अरे खाजे हो कौल धना, के हो तुम जी को। अरे ऐसी न काव लगत सुनबे में फीको। हाँ, ऐसी न काव लगत सुनबे में फीको। 100, यानी 100 रुपया हमारे भाई श्री रामेश्वर जी, रामेश्वर जी अहिरवार कुम्हेड़ी 100 रुपया दे रहे हैं, वो भी केवल रिचार्ज करवाने के लिए। अगर मिस कॉल लगा देंगे, हाँ, काट के वापसी करेंगे, उसके बाद बात करेंगे। अच्छा। इसके लिए केवल 100 रुपया, यानी 99। 100 रुपया में कोनो मोबाइल रिचार्ज नहीं होता। नहीं होता है। 99 में हो। हाँ, 99। सो ये कोका आपकी तो कीमत ही वो तो 100 रुपया माने जाते। चलो ठीक है, करवा दियो हम आओ सवेरे। धन्यवाद। सो हम खूब बतियात रबी। और एक और आदत हमें अच्छी नहीं लगत। कौन सी? का? फोन आए, कान में लगा के बात करत करत वायरें कट जाए। जैसे इतना ही हो कर लो, का दिक्कत है? कछु बतकाओ ऐसे होत के बेले का हो नहीं करने हो। तो वो तो ये शंका हो जाए। शंका बाव काम ही नहीं करत। अरे जाने कां जात चाल मोखा बता रहे। आदमियन की बदमाशी देखी हुई है आपने, को बहुत जने ऐसे रहत, केवल आपकी बात नहीं कर रहे। कान में लगा ले, इते हो बात नहीं करने आए, सो इते से होते लोग का करते, हेलो, हेलो, आवाज नहीं आ रही, हेलो, और मई आन लगे आवाज, तुरंत आदमी दिखावो बंद, आवाज चालू। बहुत बदमाश है आज के जमाने को आदमी। देखो दादा हंस रहे होंगे, दादा को पूरी बात समझ में आ गई। का दादा लोग तो हो के कीपैड दादा लोग इत्तो सो होचे बड्डा भैया, और गले में पेरा तो नहीं वे के गिर ना जाए। का हो टोपा लगाओ, वही बड्डा भैया ऐसी टोपा में खोस लई, कौन पता पात के बात हो रही है। बिल्कुल। अरे जाने कां जात चाल मोखा बता रहे, वो हम सो पत्नी को धर्म पूरा निभा रहे। अच्छा। अरे हम सो पत्नी को धर्म पूरा निभा रहे, पर लखन ना निभा रहे जे बिल्कुल पति को। ए लखन ना निभा रहे जे बिल्कुल पति को। सो हंस हंस बतियात बुलैया। हंस हंस बतियात बुलैया। बहुत अच्छी लाइन लिखी कवि ने। लखन कवि हैं कि न बुड़ेरा टीकमगढ़ अपने जिले में, वे लिखत हैं, वो कोनो चीज को इतनी अच्छी लिख दे कि वाकई लिखत। लेकिन ई वजह भी उनने बात चीज लिख दई कि ई में संसार में आज लो दवाई नहीं बनी। कह रहे हम तो अपनो पति पत्नी को धर्म निभा रहे, लेकिन तुम पति बन के नहीं बता रहे। भगवान राम नहीं पति बन पाए, भगवान राम नहीं पति बन पाए, हम तो आदमी हैं। उन्हें भी उनके कान में हो एक ठो तनक सी बात आ गई थी, सो देश निकालो कर दो तो। लेकिन सुनो, बात इते बिगड़ी पूरे देश में। तो फिर बताओ होए कौनऊ गवाही। गवाह हैं। को है गवाह? हमारे पत्रकार महोदय हैं गवाह कि रात के फोन आउत है कि नहीं। देखो, हम पत्रकार महोदय की, उनकी आदरणीय, हमसे बहुत बड़े हैं, हम उनकी बुराई नहीं करबो चाहत। सो गवाही बड़न ही की मानी जात का, मोड़े मोड़न की? मानी तो जात, लेकिन जोन हम चीज कह रहे, ई को भी कहूँ तोड़ नहीं मिलो, कोनो डॉक्टर पैदा नहीं भओ, ना कोनो डिग्री मिली। कौन बात हो, सुन लो। अरे तो फिर बताओ होए कौनो गवाही, आज तक बनी नैया शक की दवाई। कोनो सिविल सर्जन नहीं भओ के जो शक की दवाई बनौत हो, और ना कोनो वैद हकीम भओ, ना कोनो गुनिया या। अब फोन होल्ड करके करबी। देखो, करबी प्रयास। अब जैसे ने माँ साहब लगा दें कि आप लगा दें, हम होल्ड करके करें, साउंड ओपन करके। ऐसो न करो, साउंड ही खुलत नहीं हो, तू मोबाइल में से खोल लो। नन तो इतनी एक बड़ो साउंड अपने दोहे में धर लो, सो हमारी आवाज यही सुनियो। अरे लखन ना इलाज कितऊ ई श्रीमती को, अरे लखन ना इलाज कहूँ ई श्रीमती को, अरे ऐसी न काव लगत सुनबे में फीको, ऐसी न काव लगत सुनबे में फीको। ए घनो घनो फोन पिया आ रहो है कीको। अरे होवे बतकाओ यार दोस्त में हंसी को, ऐसी ना काव लगत सुनबे में फीको, ऐसी ना काव लगत सुनबे में फीको, ऐसी ना काव, अरे ऐसी ना काव लगत सुनबे में। आदरणीय।